से कोरोना ले लेके बात अब चलबो सीधा दुर्ग के रिसाली म, जिहां आज कांग्रेस के शहर सरकार बन गए हे। बता देन कि पार्षद मन, वार्ड 9 के पार्षद शशि सिन्हा ला शहर के नवा मेयर चुने हे। बता देन, एकरे संग सभापति पद बर केशव बंछोर ला चुने गए हे। शशि सिन्हा पहली बार जीत के ही पार्षद बने रहिस हे, जबकि केशव बंछोर ह तीन बार पार्षद चुनाव जीत चुके हे। बता दिन, पार्षद मन बुधवार बिहनिया, यानी आज बिहनिया अपन पद अउ गोपनीयता के शपथ लिहिस। निर्वाचन अधिकारी डॉक्टर एस एन भूरे ह कोविड प्रोटोकॉल के ध्यान म रखत हुए पांच-पांच पार्षद ला शपथ दिलाइस। शपथ ग्रहण कार्यक्रम पूरा होए के बाद कांग्रेसी पार्षद गृह मंत्री ताम्रध्वज साहू के संग निकल गए अउ थोड़कुन देर बाद लौटिन अउ मेयर अउ सभापति के नामांकन के प्रक्रिया पूरा करे गई। भिलाई से अलग होके पहली बार अस्तित्व म आए 40 सीट वाला ए रिसाली नगर निगम म कांग्रेस 21 सीट के साथ पूर्ण बहुमत प्राप्त करे रहिस हे, जबकि सात म से पांच निर्दलीय भी संग होए के दावा कांग्रेस ह करे रहिस हे। वहीं दूसर कति बात करें बीजेपी के, तो बीजेपी सांसद विजय बघेल ह कहे हे कि कांग्रेस के पास पूर्ण बहुमत हे, एकर बाद भी वो मन जो निर्दलीय के सहारा ले हे, वो कांग्रेस ल अपन ही पार्षद ऊपर विश्वास नहीं अइसे दिखत हे, अइसे कहना रहिस हे विजय बघेल के। एही ल लेके वो जो पार्षद मन ल अज्ञातवास लेके कांग्रेस ह घूमत हे, अइसे आरोप लगा रहिस हे। ओकर पूरा घेराबंदी के संग संग शपथ ग्रहण समारोह म ले जावत हे, ये पार्षद मन के अपमान हे। बता दिन, विजय बघेल ह आरोप लगाइस कि जो पूर्ण बहुमत के बाद भी जो निर्दलीय पार्षद हे, ओमन ल अज्ञातवास म ले गे रहिस हे कांग्रेस। अइसे बात करिन रिसाली नगर निगम म कांग्रेस के चुने हुए 21 अउ समर्थन देने वाला जो पांच निर्दलीय विधायक, पार्षद हे, रविवार के ही अज्ञातवास म रहिस हे। जम्मो पार्षद मन ल मध्य प्रदेश के एक धार्मिक पर्यटन स्थल म ठहराए गे रहिस हे। उहाँ लग्जरी लाइफ जिए के बाद मंगलवार रात या कहे जाथे कि बिहनिया बिहनिया 9 बजे तक जम्मो पार्षद भिलाई पहुंच गे रहिन हे अउ बिहनिया 10 बजे जम्मो झन रिसाली निगम पहुंचिन अउ अपन पद अउ गोपनीयता के शपथ लिहिन। तो रिसाली म भी कांग्रेस के शहर सरकार बन गए हे। बता दिन कि अध्यक्ष, जो सभापति केशव बंछोर ऊपर मुहर लगे हे।